कीर्तन्डी सरजापस्ता शम्भोर्महाकाल समीपुरारी जयत्यशेषासुरनाशकारी मेरुपृष्ठे समासीनं सामरस्य स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं पार्वत्योवाच भगवान् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव त्वं महाबाहो लोकानां हितकारकं तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदाय देर्युक्तं यस्तवं शुभं प्रतिनाम चतुर्थ्यन्तं नमोन्तं महनायताम् श्रीश्वरोवाच नीते प्रियतमे गौरी सर्वलोकहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवाधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वापत्तिनिवारणं शरीरारोग्यकरणम् आयुर्वृद्धिकरं नृणाम् यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु दक्षिणस्व महेश्वरी ॐ अस्य श्रीमहाकालशनिमृत्युञ्जय स्तोत्रमन्त्रस्य पिप्पलादिषयो महाकालशनिर्देवता संबीजमायशो शक्तिः कालपुरुषायैकीरकां महाकालमृत्युनिवारणार्थे पाठे विनियोगः ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत् महोग्रमोद्विन्यस्य मुखे वैवस्वतं न्यसेत् गले तो विन्यसेत् मन्दं बाहुर्महाग्रहं न्यसेत् हृदि न्यसेत् महाकालं गुह्ये कृशतनुं न्यसेत् जाह्नोष्टोदचनं न्यस्य पादयोस्तु शनैश्वराम् एवं न्यासविधिं कृत्वा पश्चात्कालात्मनः शनैः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि तनो ध्यात्वा पठेन्नरः कल्पाधियुगवेदांस कलाङ्गन्यासरूपिणः कालात्मनो न्यसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते मन्वन्तराणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिपद्यन्ते महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्यर्थं शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने ध्रुवो सौरये च नमस्तेऽस्तु गण्डयो विन्यसे कृतो श्रावणं भावये दक्षो नमः कृष्णानिवाय च महोग्राय नमो भागं तथा श्रवणयोन्यसेत् नमो वैदोनिरीचाय चास्विन्यं विन्यसे मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवाय कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्षं न्यसेत् बाहुर्महारौद्राय ते नमः ऊर्ध्वलोकनिवासाय पोषं तो हृदयं न्यसेत् नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरे न्यसेत् मन्दकाय नमो मेघे न्यसेत् द्वैपाल्गुनं तथा पूर्वो न्यसेत् चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेत् जाम्बो नमः संवर्तकाय च जङ्घयो भावये ज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पादयोश्चैव समये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रोधाय नमः पादमस्तके न्यसेदाशीर्षपादान्ते शुक्लपक्षं ग्रहाय च न्यसेन्मूलं पादयोश्च ग्रहाय समये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वाङ्गुलो न्यसेत् न्यसेद्गुल्पद्वये विश्वं नमः शुष्कातराय च विश्वं भावये जङ्गो भयशिष्टातमाय ते जानोद्वये धनिष्ठां च न्यसेत् कृष्णारुचे नमः ऊर्ध्वये वारुणश्च न्यसेत् कालाभृते नमः पूर्वभाद्रं न्यसेत् मेघे जटाजूटाधराय च पृष्ठम् उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च न्यसेत् नाभो नमो मन्दाचलाय च गर्भदेशे न्यसेत् अस्रं नमः श्यामातराय च
नमो भूमिस्रजे नित्यं यमं स्तनयुगे न्यसेत्कृतेषां हृदये नमस्ते प्रियाय च रोहिणीं भावयेदस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं न्यसेत्वामहस्ते त्रिदण्डोदर्शिताय च दक्षोदे भावये रुद्रं नमो वै बाणधारिणे पुनर्वसो मोर्धवामे नमो वै चापधारिणे तिष्यन्नसे दक्षबाहो नमस्ते हरमन्यवे सर्वाण्यसे त्वामबाहो चौकचापायते नमः मगां विभावये कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे न्यसे त्वदक्षं च नमः पूजाग्रहाय च भावये दक्षिणासाय मर्यमाणं च योगिने भावये द्वामनासाय हस्तर्चं धारिणे नमः त्वष्टं न्यसे दक्षकर्णे किसरान्ना प्रियायते स्वातिं न्यसे त्वामकर्णे नमो ब्रह्मभयायते दिशाकं च दक्षनेत्रे नमस्ते ज्ञानदिष्टये नेत्रं न्यसे त्वामनेत्रे नमो दलोचनायते शाकं न्यसे च शिरसे नमः सर्वर्तकाय च विश्वं भावये शीर्षे सन्दोकालायते नमः प्रीतियोगं ध्रुवो सन्दो महामन्दो नमोऽस्तुते नेत्रयोः संधारायुष्मद्योगं विस्मायते नमः सौभाग्यं भावये नासा सन्दोफनासनाय च शोभनं भावये चरणे मन्दो पुण्यात्मने नमः नमः कृष्णाय दिगण्डमनुसन्दो विभावये नमो निर्मांसदेहाय सुकर्माणां शिरोधरे जगेन्द्रसे दक्षबाहो पृष्ठे छायासुताय च ताम्बूलसन्दो शूलं च नशेतुग्रायते नमः तत्रोत्परेण सेकण्डं नित्यानन्दायते नमः वृद्धिं कम्बडि वन्दे च कालज्ञाय नमो न्यसे ध्रुवं तदङ्गुलीमूलसन्दो कृष्णायते नमः व्याघातं भावये त्वामो बाहुपृष्ठे कृशाय च हर्षणं तन्मूलसन्दो भूतसन्तापिने नमः तत्रोत्परेण सेभद्रं सानन्दाय नमोऽस्तुते सिद्धिं कम्बडि वन्दे च न्यसेत्कालाग्नये नमः व्यतिपातं कराग्रेषु न्यसेत्कालाकृते नमः वरीयांसे दक्षपार्श्व सन्दोकालात्मने नमः परिहं भावये वामपार्श्वसन्दो नमोऽस्तुते यसे दक्षोर्सन्दो च शिवं वैकालसाक्षिणे तज्जानो भावये सिद्धिमहादेहायते नमः साध्यं यसे च तद्गुल्फसन्दो घोरायते नमः यसे तरङ्गुले सन्दो शुभ्रं रुद्रायते नमः न्यसे त्वामोरुसन्दो च शुक्लङ्कालभिदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानो न्यसे सद्योगिने नमः ऐन्द्रे तद्गुल्फसन्दो च योगाधीशायते नमः न्यसे तदङ्गुले सन्दो नमो भव्यायते धृतिं चर्मणि भवकर्णं भावये तज्जने नमः बालवं भावये तस्ते संहारक नमोऽस्तुते कौलवं भावये तस्ते नमस्ते सर्वभक्षिणे तेतिलं भावये नांसे आमनं स प्रियायते करं न्यसे त्वमायं च सर्वग्रासायते नमः न्यसे त्वडीयमज्जायं सर्वान्तक नमोऽस्तुते वीर्यं विभावये दृष्टि नमो मद्युग्रतेजसे रुद्रमिन्द्रविक्रिवसो वारिणे तां शपञ्चस मुहूर्तं च दक्षपादनगेषु भावये नमः सगेशाय जगस्ताय खेचराय श्रोपिणे पुरोहूतसतमगे विश्ववेदो विध्वंसदा मुहूर्तं च वामपादनगेषु भावये नमः सत्यव्रताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तुते वन्यवक्त्रं च हंसैव वरुणाय मयोनिका मुहूर्तं च दक्षार्चनगेषु भावये नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दक्षदिष्टये वक्राय चातिक्रूराय नमस्ते वामदिष्टये वामहस्तनखे संज्ञवर्णेशाय नमोऽस्तुते गिरीशाय पुण्यपुरुषा जपादं संसभावये राशिभुक्ते राशिकाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तुते यमाग्निचन्द्रादितिका विधातृश्रमभावये ऊर्ध्वाधरक्षणके सन्ध्यकालायते नमः तुलोचस्राय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवांस विष्णुदिग्मद्वितीन्यसे ऊर्ध्वनामस्तनके संख्यग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसवाय च रविवारं ललाटे च निषेद्धीमादिशे नमः सोमवारं निषेधांसे नमो मृतप्रियाय च बहुवारं निषेधान्ते नमो ब्रह्मस्वरूपिणे वेदे निषेध सौम्यवारं नमो जीवस्वरूपिणे
विषमे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपिणे भृगुवारमवद्वारे नमः प्रलयकारिणे पादयो शनिवारं च निर्वांसाय नमोऽस्तुते नसे केशेषु घटिका नमस्ते सूक्ष्मरूपिणे एवं व्यासविधिं कृत्वा ततो ध्यात्वा पठेन्नरा ध्यानं तस्य महेशाने शृणुवक्ष्यामि वन्दिते ध्याये नीलशनि घोरं त्रिपुरारि त्रिनन्दनं खड्गहस्ते तदानन्दं वामदक्षिणयोर्क्रमात् दीर्घोपरिगतं सूक्ष्मं दीर्घाङ्गं काललोचनं महाकालं शनि शम्भो त्रिपुरारि त्रिलोचनं मौनं पूरकर्माणं देवदेवं शनैश्वरम् एवं ध्यात्वा ततो देवी स्तोत्रमेतं पठेत्सा कालरूपे नमस्ते सर्वपापविनाशः त्रिपुरस्य पदार्थाय शम्भुजाताय ते नमः नमः कालशरीराय कालमन्नाय ते नमः कालहेतुनमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डमण्डलमानाय त्वनन्यन्ताय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादिमहाकल्पकालरूपं च वै नमः मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं दातारं सर्वमज्ञानभक्तानामभयङ्करं मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां वैवर्तनं मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं कर्तारं ग्रहदातानां फलानामकारिणां मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं सर्वेषामेव भूतानां सुखदशान्तमभ्यां मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणां मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं अकालं मृत्युहरणं अपमृत्युनिवारणं मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं कालरूपेण संसारं भक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं दुर्निरीक्षं सुखरोगं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं ग्रहणं ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जय महाकालं नमस्यामि शनैश्वरं कालस्य वशसमेन कालकस्यचित्तसः तस्मात् त्वं कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्वरं कालदेवो जगत् सर्वकाल एव विलीयते कालरूपस्वयं शम्भो कालात्मा ग्रहदेवता चण्डीशो रुद्रकाटिन्या काण्डश्चण्डीशो उच्यते विद्युदाकलितो नद्या समारूढो रसादिवः चण्डीसहस्रसंयुक्तो जिह्वाया ललिताम्बुना शतदस्तावशीषो विजयात्मा विद्युदायुधा नमो गोपनुरित्येष शनितुष्टिकरः शिवे आद्यान्तेष्वतस्मन्मेन जन्मिन्नरः यावडेषु यज्ञापि ध्यात्वा सम्पूज्यवर्तितः तस्य मृत्युर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वरा सर्वे विनश्यन्ति रज्जुविस्फोटकचक्षुषाः दिवासोरेश्वरे रात्रौ महाकालं यजन्मभेत् जन्मक्षेत्रे दासोरे जपेते सहस्रकं वेदकेवां वेदेव जपेत सहस्रकं यदि एकादशे मध्ये तनोवाचाष्टमे वा तत्र प्रासोपवेद्याः पठेतावद्दिनावधि चतुर्थे दशमेवापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने शेषशासनदशासु च गुरुरागपज्ञानेन पठेता वृत्तिसंज्ञया सतमेकं त्रयं वादा सतयुगं कदाचन आपदस्य नश्यन्ति पापानि च क्षयं भवेत् महाकालये पीठे यतवाजलसंविदो पुण्ये चैत्रेश्वरसमूले त्रैलोक्यगृहे नियमेनैव भक्तेन ब्रह्मचर्येण मोहिना दुर्लभ्यमृतमध्यं च साधकानां सुभावहम् परं स्वस्तेन पुण्यं सूत्रं मृत्युञ्जयाविदं कालक्रमेण कठिनं न्यासकालसमन्वितं प्रातःकाले श्रीभूत्वा पूजाया च निशामुखे पठतानेव दृष्टेभ्यो व्याघ्रसर्पादिको भयम् भ्रामितो न जलाद्वायुर्देशे देशान्तरे धवा नाकाले मरणं तेषां नाम मृत्यो भयं भवेत् आयुर्वर्षशतं साकं भवन्ति चिरजीविनः नाथा परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकां शीघ्रफलदं स्तोत्रमेतं मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदि चेतात्मनो हितं कथनीयं महादेवे नैवावक्षस्य